मौनी अमावस्येनिमित्त आज आतापर्यंत तीन कोटी भाविकांनी महाकुंभम्यात अमृत स्नान कल आहे काल मध्यरात्रीनंतर या स्नानाच्या घाईत बॅरिकेड ओलांडून जाण्यामुळे काही भाविक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली अशी माहिती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली प्रशासनानं ताबडतोब आणि नेमकेपणानं कार्यवाही करत या चेंगराचेंग्री सदृश्य परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं जो भारी दबाव जनों के कारण और श्रद्धालुओं के संगम नोच पर जाने के कारण वहां पर एक बना हुआ है लेकिन पूरा प्रशासन मौके पे वहां मौजूद है रात्रि को एक से दो बजे के बीच में अखाड़ा मार्ग पर जहां पे अखाड़ों के अमृत स्नान के दृश्य ड्स भी किए गए थे तो वेरिकेड्स को फाँत करके आने में कुछ श्रद्धालु गंभीर रूप से घायल हुए हैं उन्हें तत्काल हॉस्पिटल में पहुंचा करके उपचार आदि की व्यवस्था उनके लिए की गई है उनमें से कुछ श्रद्धालु गंभीर रूप से घायल हैं, हम लोगों की प्रातःकाल काल से ही श्रद्धालुजन जो भी आए हैं स्नान कर सके इसके लिए यहाँ पे उच्च स्तरीय बैठक भी चल रही है जिसमें मुख्य सचिव भी हैं डीजीपी हैं प्रमुख सचिव गृह हैं, मुख्यमंत्री कार्यालय के अपर मुख्य सचिव के साथ साथ एडीजी लॉ एंड ऑर्डर के साथ साथ अन्य वरिष्ठ अधिकारीगण मौजूद हैं प्रयागराज में हालात वर्तमान में नियंत्रण में है लेकिन भीड़ का दबाव बहुत बना हुआ है भाविकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहनही योगी आदित्यनाथ यांनी आहे महाकुंभ महाकुंभम्यात कोणतीही अप्रिय स्थिती उद्भवलेली नाही असं पोलीस महासंचालकांनी स्पष्ट या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी दूरध्वनीवरून आतापर्यंत चार वेळा संपर्क साधून माहिती घेतली आणि तातडीनं मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत दरम्यान आखाडा परिषदेनं जनहिताला प्राधान्य देत भाविकांच्या गर्दीचे लोट कमी झाल्यानंतरच अमृतस्नान करण्याचा निर्णय घेतला आहे